और ये बात उस समय की कि जब राजा नल पुष्कर दोनों जुआ खेलते हैं और राजा नल जुए में अपना सब कुछ हार जाते हैं, तो राजा नल और रानी एक ही वस्त्र से पुष्कर उन्हें महलों से बाहर निकाल देते हैं। तो किस तरह से राजा नल और रानी क्या कहते हैं, सुनिए जरा रागनी के माध्यम से। हिया पाट के आवण लाग्या, जब नाड़ तले नै गोरी। और क्या कहने लगी? पुष्कर की बातां नै सुण के राणी भी ना बोली। ओ, पुष्कर की बातां नै सुण के राणी भी ना बोली। हिया पाट के आवण लाग्या, जिब नाड़ तले नै गोरी। हाँ, पुष्कर की बातां नै सुण के राणी भी ना बोली। पुष्कर की बातां नै सुण के राणी भी ना बोली। ये बात। थाम के मास्टर जी, थाम के। पहली बात के माध्यम से कहने लगे कि हिया पाट के आवण लाग्या, जब नाड़ तले नै होली और पुष्कर की बातां नै सुण के राणी भी ना बोली। रानी अपने उस वक्त को याद करती है और पहली बात के माध्यम से के कहने लगी, बोला। कह दिया छोरी। हाँ। राजन पाट फौज रिसाले, माल खजाने सारे, सब कुछ जीत लिया पुष्कर ने, नल जुए में हारे, नल जुए में हारे। ताज और कुंडल मोहन माला, सब आभूषण तारे। दुखी मन मन में ना बोले, नल गैरत के मारे, नल गैरत के मारे। मन्नै पहलम भेज दई पीहर में हो, मन्नै पहलम भेज दई पीहर में, दो मोरत अनमोली। पुष्कर की बातां नै सुण के राणी भी न बोली। पुष्कर की बातां नै सुण के राणी भी न बोली। हो पिया, हो पिया, हो पिया, हो पिया, हाँ। ओ पिया, ओ पिया, ओ पिया, ओ पिया। हाँ। हाँ, छोरी। दूसरी बात के माध्यम से रानी दमयंती मन में सोचती है और कहने लग जाती है कि ये वक्त भी बड़ी बलवान चीज होती है। कभी हमारा समय क्या हुआ करता था और आज हमारा वाला समय कैसा बदल गया। कहने लग जाती है कि वक्त नूर को बेनूर बना देता है, जख्म छोटा सा नासूर बना देता है। अरे कौन चाहता है कि मजबूरियों से गुजरना, अरे कौन चाहता है इन मजबूरियों से गुजरना, लेकिन वक्त इंसान को मजबूर बना देता है। और के कहने लगी, कैसे? कह दिया छोरी। हाँ, हाँ। कई कई कलसे भरे रहे थे, कदे कई कई कलसे भरे रहे थे, गरम सरद पानी के। सौ दासी श्रृंगार करे थी दमयंती रानी के, दमयंती रानी के। आज छाती के मां सेल गढ़ रे, क्या? पुष्कर की बाणी के। एक साड़ी में क्या? गात लको लिया वक्त सदेहानी के, वक्त सदेहानी के। सब कुछ तज के एक बस्तर में, ओ, सब कुछ तज के एक बस्तर में साबत शान लको ली पुष्कर की। बातां ने सुन के रानी भी न बोली। ओ, पुष्कर की बातां ने सुन के रानी भी न बोली। हाँ। रानी दमयंती समझ जाती है कि मेरे पति में खोट नहीं है, ये किसी ईश्वर ने महाजाल रचाया है। और तीसरी बात के माध्यम से मन में दुख प्रकट करते हुए के कहने लगी, कैसे? ये बता दिया छोरी। हाँ, हाँ। ये बात। समझ गई किसी देव की माया, पति में खोट नहीं सै। भाई ते भाई बैर करे तो कोई बड़ छोट नहीं सै, कोई बड़ छोट नहीं सै। इसे पति सर पे धरण ने पाप की पोट नहीं सै। पतिव्रता का, पतिव्रता का, पतिव्रता ने पति ते बढ़ के और कोई ओट नहीं सै, और कोई ओट नहीं सै। पतिव्रता का धर्म समझ के हो, हाँ, पतिव्रता का धर्म समझ के पति की कह जाओ। पुष्कर की चलने लग जाते हैं। तो लास्ट बात में रानी दमयंती राजा को देखकर रोने लग जाती है और दादा ने के लिख दिया, कैसे बताया मास्टर जी? हाँ, हाँ। वचनों के मां बंधी हंसनी, खड़ी हंस के धोरे। गोरे गोरे मुख तै, क्या? गोरे गोरे मुख तै आंसू पड़ते, जरदी चित नै चोरे, जरदी चित नै चोरे। राजा से कंगाल बणा दे, रख दे कल्लर कोरे। कह लख्मी चंद, के? कह लख्मी चंद, नल दमयंती खड़े गाम के गोरे, खड़े गाम के गोरे। पति की सेवा करण लाग री। ओ, पति की सेवा।